जोहार। जोहार। तो कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे। अउ के बार आ गे? ऐसा मैं पहली बार आवत हूँ, लेकिन बहुत अच्छा लगत हे कि मैं ना, मतलब, ये वेशभूषा में, मतलब, ये इवेंट जो है ना, बहुत ही, बहुत अच्छा। उजियार टीम के उद्देश्य ये है, उजियार मतलब होथे प्रकाश, मतलब हमन छत्तीसगढ़ के बोली भाखा ला, मतलब अपन छत्तीसगढ़ के अलावा देश विदेश तक बगराना चाहथन, तेकर बर हमन उजियार करे के उदिम। छत्तीसगढ़िया मन के भी सपोर्ट में रहिथे अउ हमेशा छत्तीसगढ़ के दुख पीरा के ही बात करथे, चाहे वो लोग लइका होय, चाहे वो शिक्षा के विभाग हो या स्वास्थ्य के विभाग हो, चाहे किसान के पीरा क्यों ना हो, भैया हमेशा बात ला उठाथे। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमन आपका बहुत आभार है। जेन ह छत्तीसगढ़ के लिए काम करही, ओकर साथ में खड़े रहो। तो कोई पार्टी वास्ते नहीं कहत हूँ, तो कोई पार्टी बाद में, पहले छत्तीसगढ़िया वाला। छत्तीसगढ़िया है, यहाँ खात हो, यहाँ रहत हो, यहाँ के बोली भाखा सब चीज यहाँ के, एकर इज्जत करना सीखो। नहीं तो युवा मन में बहुत ताकत है, युवा मन बहुत कुछ कर सकते हैं। जागो छत्तीसगढ़िया हो, जागो। संस्कृति हमर चिन्हारी है, एला बचाना हमर जिम्मेदारी है। छत्तीसगढ़। जम्मो जन सकलाहन होके तैयार, आज मनावत हन उजियार तिहार। बिल्कुल, आप मन हा भाई के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। तो राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमन आ गे हवन उजियार तिहार मनाए बर, जेन होवत हे संगवारी हो रायपुर के टिकरापारा म। तो आवा संगवारी हो, उजियार तिहार म का का होथे, आप सब बताबो। छत्तीसगढ़ के जो संस्कृति वाला बचा के काम करत हे हमर भैया दीदी मन ह। तो हमन अंदर कोती जाबो संगवारी हो, सबो झन से आप मन ला मिलाबो। तो आवा, वीडियो चल रहा, अंदर कोती जाता। जय जोहार। अंदर कोती जाथन संगवारी हो, अंदर के आप मन ला नजारा दिखाबो, जिहां जम्मो छत्तीसगढ़ के दूर दराज से भैया दीदी महतारी संगी संगवारी सबो झन सकलाए हो, देख सकथव जुरिया के बढ़िया उजियार के आनंद उठाए बर आए हे। अब आप मन दिखात हूँ। तो आप मन देख सकथव भिलाई टाइम्स के हमर जसवंत भैया, जेन फोटो खिंचवात रहिस हे, इंटरव्यू लेवत रहिस हे, ओकरो से मिले हन, थोड़ा मौका मिलिस। अउ उजियार के मंच में आप मन ला दिखावं संगवारी हो ना, तो रामनामी के समुदाय के जतना भी देख सकथव सियान मन हे, जेमन ह आए रहिस हे, जेन ह एक कला के महोत्सव म बहुत ही सहभागी करिस हे, जेकर से कला महोत्सव के आगे बढ़त हे हमर संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज हे, तेन बिल्कुल आगे आवत हे। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। तो आवा संगवारी हो, हमन आ गे हवन यहाँ, देख सकथव बहुत सुंदर पंडाल सजे, जिहाँ छत्तीसगढ़ के संस्कृति ला नंदावत हे, तेला बताए खातिर, अउ छत्तीसगढ़ महतारी के स्वरूप पूजा पाठ करे के बाद माता सरस्वती के पूजा करे हे, अउ सुंदर यहाँ पड़की परेवना ला रखे हवय, आप मन दिखाहूँ। अउ मैं बात करहूँ हमन के जतना हमर दीदी मन हे, ओकरा से गोठियाबो, भैया मन हे, ओकरा से गोठियाबो, ओकरा से जाने के प्रयास करबो कि कैसे लगथे कि हमर संस्कृति अइसन वेशभूषा, तो हमन पूछबो सबो झन जगह। अउ एती भैया मन हे, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। तो देख सकथव भैया मन मिलके, अभी आप मन बताओ ये कार्यक्रम के बारे में, उजियार कार्यक्रम कैसे लगत आप मन ला? बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले मैं तीरथ भाई ला आप मन सबको फॉलो करहूँ, तीरथ भाई के स्टडी ला। आज इतना मतलब पूरा गौरव के बात, छत्तीसगढ़ के पूरा दीदी मन आए, संस्कृति के साथ आए। अउ संगे संग हमर दीदी मन नवा नवा सेनानी हरे, छत्तीसगढ़ क्रांति सेना बलौदाबाजार से आए हे। आज इतना खुशी के बात है, आप दीदी मन से हमन जानना चाहते हैं। बताओ दीदी, आप मन ला कैसे लगत उजियार में आज? बहुत खुशी लगत भैया, हम पहली बार आए हैं ऐसे कार्यक्रम में, और भी आना चाहबो, बहुत अच्छा लगिस हमला। अब आप मन बताओ, आप मन ला कैसे लगे? भैया बहुत अच्छा लगत हे, हमर संस्कृति छत्तीसगढ़ के हमन ला ऐसे देख के बहुत सुंदर और अच्छा लगत हे। आज मन खुद गदगदा गे कि अपन अतना बड़े प्रोग्राम में हमन आयन, हमन ला अच्छा लगत हे, बहुत अच्छा लग, आनंद आवत हे। बिल्कुल, आप मन देख सकत हो, वो सबो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए खातिर जम्मो उदिम हमेशा हमर सपोर्ट में रहिथे और पूरा छत्तीसगढ़िया मन के भी सपोर्ट में रहिथे और हमेशा छत्तीसगढ़ के दुख पीरा के ही बात करथे, चाहे वो लोग लइका होय, चाहे वो शिक्षा के विभाग हो या स्वास्थ्य के विभाग हो, चाहे किसान के पीरा क्यों ना हो, भैया हमेशा बात ला उठाथे। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमन आपका बहुत आभार है। तो हमन अब बात करबो एती सबो झन सकलाए हे, सबो झन से जानबो ओकर ला कैसे लगत हे। तो हमन एती हमन से जानबो, मतलब कैसे लगत हे। जय जोहार भाई, आप मन ला जय जोहार। जय जोहार। तो कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे। अउ के बार आ गे? ऐसा मैं पहली बार आवत हूँ, लेकिन बहुत अच्छा लगत हे कि मैं ना, मतलब, ये वेशभूषा में, मतलब, ये इवेंट जो है ना, बहुत ही, बहुत अच्छा लगत हे मोला। का बोलना चाहू उजियार टीम ला? बहुत धन्यवाद कि नहीं तुमन हा रखे हो प्रोग्राम, अउ हर साल रखते रहू अउ चलते रहा करके मैं ये बोलना चाहता हूँ। और एक से पूछ ला। आप मन ला कैसे लगत हे, आप मन? बहुत अच्छा लगत हे, मैं फर्स्ट टाइम आए हूँ। कहाँ से, कहाँ से? मैं, हाँ, माना बस्ती। माना बस्ती से। तो ऐसा हर साल होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए भाई, हमर छत्तीसगढ़ के मामला है, होना चाहिए। अउ हमन तो हर बार आबो। मैं पहली बार मोला इनवाइट करिस तो मैं आए हूँ, अब हर बार करही तो हर बार बिना बुलाए भी आ जाऊँ मैं। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप मन बताओ, आप मन उजियार टीम के हरव, तो आप मन बताओ, उजियार टीम के तैयारी कैसे रहिथे? उजियार टीम के तैयारी ला एक महीना पहली करे लगथे, जैसे कि आप मन सजावट देख के समझ गए हो कि इंसान अभी एक एक हफ्ता ठीक से सोए नहीं है ना, कार्यशाला भी लगे रहिसे, तैयारी भी रहिसे, कैसे कैसे करना है, ओतका झन लोग आही, तेला कैसे मैनेज करना है, तो बहुत आसान तो नहीं रहिसे, लेकिन सब झन मिल के करे हन तो आसान हो गया वो चीज ह। का का तैयारी रहिथे, मतलब का का अभी यहाँ आही तो लोगन मन ला देखे ल मिलही? मतलब यहाँ अभी नया में लगा है, किताब कोठी लगा है और छत्तीसगढ़ी सवांगा वेशभूषा लगा है। और आप मन देख सकते हो, एमे छत्तीसगढ़ी व्यंजन घलोक लगा है, जैसे गुलगुला भजिया हो गए, मिर्चा भजिया हो गए। और आप मन अउ जाके देखो जी, सब ला मैं बता दूं तो आप मन काला देखो। बिल्कुल देख सकते हो। और ना, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद जो ऐसा कार्यक्रम करा हो। और उजियार टीम के एक उद्देश्य बता दो। उजियार टीम के उद्देश्य ये है, उजियार मतलब होथे प्रकाश, मतलब हमन छत्तीसगढ़ के बोली भाखा ला, मतलब अपन छत्तीसगढ़ के अलावा देश विदेश तक बगराना चाहथन, तेकर बर हमन उजियार करे के उदिम करत हन। तो बस एक छोटे से प्रयास लेके आ रहे हैं, उजियार के चौथा साल है, तो सफल से अउ बहुत सफल दिखत हे, तो आगे चल के फ्यूचर में बहुत अच्छा होही उजियार, ऐसे लगत मोला। बिल्कुल। और आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद जो हमर उजियार में आए हो, हमर उजियार में आके उजियार के शोभा ला बढ़ाए हो। बिल्कुल, हमन ह आबो और जरूर नहीं बुलाए तबो आथन हमन ह, काबर कि हमर छत्तीसगढ़ के मान सम्मान के बात है। और यदि शिवम भाई तको दिखत हे, तो भैया ला जय जोहार आप मन ला। सबसे पहली भैया के चैनल के दर्शक मन ला मोर एस के गजपाल शिवम साहू के राम राम हे, जय जोहार हे। संगवारी हो, आज बहुत सुग्घर बेला हवे, हमन पहुंचे हन उजियार कार्यक्रम में। जी हाँ संगवारी हो, उजियार के एक खास अर्थ हवे, मतलब छत्तीसगढ़ के जो बोली भाखा, संस्कृति, लोक नृत्य, सबो चीज ला यहाँ पे संजोए के प्रयास करे गे हमर जम्मो कलाकार मन के द्वारा। और बहुत ही सुग्घर यहाँ पे माहौल है, जेमा भैया भी पहुंचे हुए, ओकरो स्वागत है और आप जम्मो संगवारी मन के भी स्वागत है। तो बाकी माहौल तो आप मन देखते हो, बहुत सुग्घर है संगवारी हो। बिल्कुल, बहुत अच्छा बात बोलिस भाई हा। और बिल्कुल हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला दिखात हन हमन हा। और भैया के चैनल आप मन देखते हो, हमन जानत हो, तो बिल्कुल आप मन हा भाई के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। त मैं आगे संगवारी देख सकत हो, खदर छानी के घर बनाए हे, देख सकत हो, जेन ह आपका देखू तो आजकल नदा गे हवय, वो घर ला देखो यहाँ सजा के रखे, भैया मन अंदर कोती बढ़िया बैठे हे। तो अंदर में बैठे तो कैसे लगत आप मन ला? बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। भैया, मैं आपके वीडियो देखता हूँ, मैं आपके बहुत बड़े फैन हूँ। अरे, बहुत बहुत धन्यवाद भैया। भाई के वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो और फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सब जगह शेयरिंग करो। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। बटोगे तो कटोगे। कटोगे। बोले जो काम चलत हे ना, हाँ, हाँ। ऐसन मंच के बहुत जरूरत है लोगन ला। बिल्कुल आप सही बात है। काबर कि अभी कुछ लोगन मन बस छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ ला ही गाली बकत हे। हाँ। अरे भाई, जिहाँ के खावत हो, पियत हो, इहे कमावत, इहे खावत हो, आंध्र प्रदेश से आके, हाँ, हाँ। और ये स्थिति के इहे ला गाली बकत, छत्तीसगढ़ महतारी है तो तुम गाली बकत हो यार। हाँ, ये बात ला हर छत्तीसगढ़िया ला जाने ल पड़ही। हाँ, मतलब ना, अरे जेन ला लड़ाई झगड़ा करना है करो, अरे हमन ला ठेस पहुंचथे यार। हाँ, बिल्कुल। हमन जो युवा मन है ना, हमन ला ठेस पहुंचथे सब चीज के लिए। और ऐसे जो मंच है ना, जो आज नागेश भाई तैयार करे, ऐसे और मंच हर जिला में होना चाहिए, ताकि जो हमारी युवा पीढ़ी है वो ला देखे, हमारा संस्कृति, हमारा साहित्य, हमारा कला का है, वो सब जाने। और सबसे बड़ी बात कि हर छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया का साथ देना चाहिए और कोई भी संगठन हो, जेन ह छत्तीसगढ़ के लिए काम करही, ओकर साथ में खड़े रहो। बिल्कुल। तो कोई पार्टी बात से नहीं कहा था, तो कोई पार्टी बाद में, पहले छत्तीसगढ़िया वाला। छत्तीसगढ़िया है। यहाँ खात हो, यहाँ रहत हो, यहाँ के बोली भाखा सब चीज यहाँ के, एकर इज्जत करना सीखो। नहीं तो युवा मन में बहुत ताकत है, युवा मन बहुत कुछ कर सकते हैं। जागो छत्तीसगढ़िया हो, जागो। हो, एक कोती मिलत हे, हमन बताबो छत्तीसगढ़ के सवांगा संग म छत्तीसगढ़ के खान पान का मिलत हे, आप मन दिखाबो, का का मिलही तेला आप मन बताबो। एक कोती आप मन दिखाबो तो देख सकत हो भैया दीदी मन बढ़िया छत्तीसगढ़ के सवांगा वितरण होथे, एती बेचत हे। तो एती दिखात हंव मैं, वो आप मन ला खाए पिए के चीज दिखाबो तो आप मन बता दे, देख सकत हो उड़ीद बड़ा बने हे, गुल गुल भजिया हे, मिर्ची भजिया हे, देख सकत हो एती। तो हमन ला भूख लगत हे, हमन खाबो तको, है नहीं? अउ एक कोती देख सकत हो तुलसी माता के चौरा हे, अउ संग म आप मन गाड़ी बइला तको देख सकत हो, गाड़ी बइला तको हे भाई। तो अइसन जो छत्तीसगढ़ के हमर धरोहर हे, ओला भैया मन ह बढ़िया दिखात हे। अउ खदर के छानी लगे, एला दिखा दे एक बार, खदर ला दिखाने दे दे। तो बहुत ही अच्छा लगत हे कि खदर के छानी के संग म छत्तीसगढ़ के जो रीति रिवाज हे, ओला दिखात हे। तो संगवारी, हमन ला घूमत घूमत हो गे रहिस हे, भूख लागत रहिस हे, तो हमन आके हम देख सकत हो उरीद दाल के बड़ा हे अउ मिर्ची भजिया हे, संग म पताल के चटनी हे। तो ये सब हमन ला यहाँ मिलिस हे खाए बर, तो बिल्कुल हमन खाबो। आप मन ला यहाँ के स्वाद तक बता देबो कि छत्तीसगढ़िया मन के स्वाद बहुत ही अलग ही रहिथे। हमन ला मिल गे हमर संगवारी मन ह, तो हमन ला पूछबो कि हमन ला कैसे लगत हे यहाँ आइस त। जय जोहार तीरथ भैया, हमन ला उजियार में आए के बाद अतका अच्छा लगिस हे कि हमन कभी कोनो कार्यक्रम में आए के खुशी बहुत ज्यादा हे। पिछले साल के आने वाला रहेंव, लेकिन कुछ कारणवश नहीं आ पाएंव, लेकिन कोशिश करेंव कि ड्यूटी पानी ला छोड़ के यहाँ आएंव, मोला बहुत अच्छा लगिस। हाँ। तो आप मन बताओ भाई। जबर जोहार भैया सबो झन ला, अउ जबर जोहार लगत हे मोला ये उजियार ह, अउ का बोलूं, नाचे बर मजा आ गे। फुल मजा हे नहीं? फुल मजा। अपन संस्कृति, अपन पहचान। अपन बस ये सीजी गेटअप ला भुला गे। अउ हमर चिन्हारी वाले भैया मन ओमे भी डांटिस हे, अउ एमे भी डांटत हे मोला। अगले बार फिर पहिन के आहूं अउ फिर धूम मचाहूं। हाँ, बिल्कुल, ये दिन के वगैरह रही है नहीं? हाँ, बिल्कुल। तो बिल्कुल, अउ भैया तक में जोहार छत्तीसगढ़ भैया, आप मन ला अरे, जबरदस्त लगत गा हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन के तिहार। हाँ। इही ल कहिथे उजियार तिहार। हाँ, बिल्कुल। जबरदस्त हे गा हमर छत्तीसगढ़िया मन पूरा एक संग एक साथ मिले हन, त पूरा जबरदस्त कार्यक्रम होवत हे। हमर बड़े बड़े भाई बहिनी, छोटे छोटे बहिनी मन सब नाचा सुआ गीत, ए गीत में इही ल कहिथे छत्तीसगढ़ के तिहार। बहुत जोरदार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर संस्कृति, हमर चिन्हारी हे, एला बचाना हमर जिम्मेदारी हे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जम्मो झन सकलाहन होके तियार, आज मनावत हन उजियार तिहार। जय जोहार। तो बिल्कुल बहुत ही सुंदर ढंग से देख सकत हो उजियार यहाँ मनात हन। बहुत ही अच्छा लगत हे कि अइसन जो भैया मन ह उदिम करे हे उजियार ला, जेन ह अपन लगातार ये चौथा बछर हे, बिल्कुल निरंतर आगे बढ़ही अउ लोगन मन अइसे जागरूक होही अउ हमर संस्कृति ला पहचाना चाहिए अउ छत्तीसगढ़ के संस्कृति हमेशा आगू जात जाही। यही उम्मीद के साथ हमन ह ये सकलावन अउ सबो छत्तीसगढ़ के सर्व समाज सकलावत हे, सबो झन मस्त ये सुंदर छत्तीसगढ़ के नृत्य म आनंद उठावत हे। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़।